बाहू विधानसभा, नानक नगर इलाका, गली नंबर 14, वार्ड नंबर 43। एह् अस इक वीडियो चलाया हा कुछ दिन पैह्ले, ते चौधरी विक्रम रंधावा होरें आखेआ हा कि एह् जेह्ड़ी गली ऐ, इस गली दे अंदर जिसलै कम्म उस टाइम पर होआ हा, ओह् स्हेई तरीके दा कम्म नहीं होए दा। इस करियै जगह जगह दा गली एह् टुट्टा दी ऐ और कुछ लोकें नुकसान पहुंचाने दी कोशिश बी कीती ऐ। ओह् वीडियो चलने बाद च उ'नें आखेआ हा कि में इस गली आस्तै पैसा रक्खे दा ऐ और बड़ी जल्दी उत्थै कम्म शुरू करवाई ओड़ना। एह् पराना वीडियो तुस पैह्लें दिक्खी लैओ। एह् गली टुट्टने दी बजह जेह्ड़ी ऐ, ओह् ऐ ट्रैक्टर ट्रालीज जां टिप्पर। बड़ी ज्यादा मूवमेंट ऐ, जिस बजह कन्नै जगह जगह पर जित्थै कम्म होए दे, ओह् खड्डे पे दे न। और रोड पूरा जेह्ड़ा ऐ, तुस दिक्खी सकदे ओ, टुट्टे दा। हून दिक्खो तुस नमां वीडियो, एह् निखिल कुमार होर न, इस्सै केह्ड़ी गली दे रौह्ने आह्ले न। उ'नें वीडियो भेजेआ और thanks कीता विक्रम रंधावा हुंदा कि पैच वर्क शुरू होआ ऐ, अजें पूरा कम्म करना बाकी ऐ, क्योंकि कुछ दिनें बाद होई सकदा ऐ, आखा दे न कि उत्थै जीएमसी कमिश्नर बी विजिट करन ते होर बी जायजा लैन ते उत्थै होर बी ज्यादा कम्म होन। लेकिन फिलहाल पैच वर्क शुरू होई गेआ, ओह्दा वीडियो उ'नें सानूं भेजे दा, तुस एह् वीडियो दिक्खी सकदे ओ। एह् वार्ड नंबर 43 दी गली नंबर 14 ऐ, जिस गली दे बिच बुरी हालत होई दी ही, जगह जगह पर खड्डे बनी गेदे हे, जेह्ड़े जंगले पाए दे हे, उं'दे कोला सारा सीमेंट टुट्टे दा हा। और केई जगह पर उत्थै छोटे बच्चे जेह्ड़े हे, ओह् डिग्गी बी सकदे हे, जां स्कूटी मोटरसाइकिल बी केई बारी फसे दे वीडियो च। सीसीटीवी फुटेज नुहाड़ी जेह्ड़ी ओह् जारी बी कीती गेई ही, मता सारा वीडियो नुहाड़े वायरल होए हे और ओह्दे बाद च केई तरह दा विवाद बी नुहाड़े पर बनेआ हा। लेकिन हून ओह् कम्म जेह्ड़ा इसलै शुरू कराई ओड़ेआ। फिलहाल जित्थै जित्थै प्रॉब्लम ही, ओह् कम्म ठीक होआ दा ऐ और थोह्ड़े दिनें बाद जिन्ना उ'नें बजट रक्खे दा ऐ, उस स्हाब कन्नै रोड बी शायद होर ज्यादा पक्का होऐ और जीएमसी कमिश्नर दी विजिट जेह्ड़ी ऐ, ओह्दे बाद शायद जल्दी कम्म जेह्ड़ा एह् होई जाग। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून अग्गें चलचै, दूआ वीडियो तुसेंगी दस्सने आं। एह् ऐ पुरुषोत्तम कुमार होरें भेजे दा खौड़ तों, अप्पर बरवाना नई बस्ती, वार्ड नंबर 7। इत्थै लाइट दी मती सारी दिक्कत ही ते पीने दे पानी दी मती सारी दिक्कत ही लोकें गी। और केई बारी एह् मुद्दा साढ़े कोल बी आया। असें अगस्त म्हीने ते सितंबर म्हीने एह् मुद्दा दो बारी चुक्केआ हा कि नई बस्ती च लाइट कोई निं ऐ और ना गै इत्थै पीने दा पानी ऐ। थोड़े दिन पैह्ले सतीश शर्मा मंत्री न जेह्ड़े इत्थूं दे, उ'नें इक पब्लिक दरबार लाया, उत्थै एह् मुद्दे जेह्ड़े न एह् चुक्कोए। बकायदा जेह्ड़े पुरुषोत्तम कुमार होर न, उ'नें उ'नेंगी दस्सेआ कि एह् प्रॉब्लम मेन ज्यादा और असें मते चिरा दे तुं'दे कोल एह् मुद्दे भेजा दे आं। फिलहाल जेह्ड़ी अच्छी खबर एह् ऐ कि उ'नें उस्सै मौके जेह्ड़ी टीम ही उं'दी अपनी, उस टीम गी आखेआ कि ओह् तुरंत कम्म पर लग्गन और उ'नें पूरी टीम जेह्ड़ी यूथ विद सतीश टीम बनाई दी ऐ, अज्ज लाइटां बी उत्थै लग्गी गेइयां, ओह् लाइटां घरा दे बाह्र लग्गी दियां न, ओह्दा बी वीडियो भेजे दा ऐ। और पीएचई दियां पाइपां बी बिछी गेइयां और लोकें दे घरें पानी बी पुज्जा दा ऐ। मदन लाल शर्मा, अमर रहे। मंत्री सतीश शर्मा, जिंदाबाद। मंत्री सतीश शर्मा। जिंदाबाद। एह् लाइट दित्ती ऐ अपने बरवाने नमीं बस्ती मंत्री साहब होरें, इं'दे बचैरे केह् नां बिजली निं ऐ, बत्ती बड़ा चिर होई गेआ इ'नें प्रॉब्लम। मेरे बचैरे रौंह्दे, पर अगले दिन गे हे ते खंभे ते आखेआ मंत्री साहब होरें, ते ओह् आखा दे, "चलो खंभे बी करगे।" उ'नें बचैरे इ'नेंगी इक इक लाइट दित्ती दौनें गी। ते एह् बचैरे न्हेरे रौंह्दे, बड़ी मेहरबानी ऐ मंत्री साहब हुंदा, thanks करा दे न, बड़ी मेहरबानी। बाकी पैपें दी बड़ी इत्थै प्रॉब्लम ही, ओह् बी उ'नें केह् नां जिन्नी होंदी ही ते केह् नां लोआई दित्तियां इं'दे बचैरें। पानियै दी बड़ी प्रॉब्लम ही। अपने त्रै मोड़े साढ़े केह् नां बरवाना, केह् नां नमीं बस्ती, लोअर बरवाना, उप्पर बरवाना, नमीं बस्ती, तिन्ने मोड़े माड़ी मुट्टी केह् नां उ'नें जिन्नी होंदी ही मदद कीती, पैपां पुपां बी दित्तियां। बाकी इक एह् लाइट दित्ती नी, न्हेरै रौंह्दे बचैरे, भाई रोशनी केह् नां उ'नेंगी भगवान अग्गें लंबी आयु देऐ, रोशनी उं'दी भगवान दा। ते साथियो, साढ़ा मकसद इ'यै ऐ कि अस कोई बी मुद्दा जेह्ड़ा तुस भेजदे ओ, अस चुकचै, अपने प्रोग्राम च दसचै, फिर कंसर्निंग जेह्ड़े थुआढ़े जित्ते दे प्रतिनिधि न, चाहे ओह् मंत्री न जां फिर विधायक न जां फिर एडमिनिस्ट्रेशन दे लोक न, उं'दे तक्कर पजाचै ताकि ओह् मुद्दे हल होई जान। असें जदूं दा प्रोग्राम शुरू कीते दा, मते सारे प्रोग्रामें दे बिच असें ओह् मुद्दे चुक्के जेह्ड़े बक्खरे बक्खरे इलाके दे हे, सारे गै विधायकें दे जां उत्थै एडमिनिस्ट्रेशन दे जेह्ड़े अधिकारी हे, उं'दे संज्ञान च लांदे और ओह्दे बाद च ओह्दा हल बी निकलेआ। एह् जरूरी निं ऐ कि सारे गै मुद्दे हल होई जान। मते सारे मैसेज आंदे न कि साढ़ा निं होआ, टाइम लग्गग, लेकिन ओह् बी केह्ड़े कराई लैगे, असें ओह् बी केह्ड़ा संज्ञान तुं'दा लैने आं। केई बारी रिपीट बी वीडियो दस्सने आं और मंत्री जां एमएलए गी भेजने आं कि इसी प्रायोरिटी पर कम्म एह्कड़ा करवाना चाहिदा। हून जि'यां इक मुद्दा बिश्नाह दा ऐ, ओह् शमशान घाट दा मुद्दा ओह् आए दा ऐ, ओह् असें पैह्लें बी चुक्केआ। एह्दे बारे च जेह्ड़े एमएलए बिश्नाह दे राजीव भगत, उं'दे कन्नै गल्ल होई ही, उ'नें आखेआ, "2-4 दिन वेट करो, अस खुशखबरी गै देगे, वीडियो कन्नै जारी करगे कि असें कम्म कराई ओड़ेआ।" ओह् होंदा मजा कम्म करने दा कि थुआढ़े मुद्दे आन, अस दसचै, और जेह्ड़े ओह् लोक न, जेह्ड़े जित्ते दे प्रतिनिधि जां थुआढ़े एमएलए जां एडमिनिस्ट्रेशन दे लोक, ओह् थोह्ड़ा संज्ञान लैन ते कम्म जल्दी होई जंदे। हून चलने आं अग्गें। 2014 दे बाद च डेली वेजर जेह्ड़े हे, उं'दी अगर कुतै एक्सीडेंटल डैथ होई जंदी जां कम्म पर डैथ होई जंदी, उं'दे घर आह्लें गी नौकरियां नेईं थ्होआ दियां। एह् उं'दे घर आह्लें दा आखना कि मते सारे केस ऐसे न कि जि'नेंगी दोबारा उत्थै नौकरी नेईं थ्होंदी। ओह्दे कोला पैह्लें कुछ होंदा हा एक्सीडेंट ते होई जंदी। हून कल दा वाकया बिश्नाह कठाड़ दा, उत्थै फतेह चंद जेह्ड़ा ओह् इक कंट्रैक्चुअल कर्मचारी हा और जेह्ड़ा उत्थै शिबू चक्का रौह्ने आह्ला हा, कठाड़ दे बिच ट्रांसफार्मर गी ठीक करना हा, लोकें गी लाइट दी प्रॉब्लम ही। लेकिन ओह् जिसलै कम्म करा दा हा, पिच्छू दा जेह्ड़ा शटडाउन लेदा हा, ओह् कुसै गी ध्यान निं रेहा जां कुसै दी गलती ऐ, लापरवाही ऐ, ओह्दी जांच इत्थै होआ दी ऐ। ओह् पिच्छू लाइट आई जंदी ऐ, ओह् बेचारे दी झुलसियै ओह्दी जान चली जंदी ऐ। और मता सारा उत्थै प्रोटेस्ट बी होआ, ओह् तुस वीडियो कन्नै कन्नै दिक्खी सकदे ओ। काफी संख्या च लोक उत्थै पुज्जे। अज्ज बी म्हौल एह् भखे दा उत्थै, लेकिन जेह्ड़े कंसर्निंग अधिकारी न पीडीडी दे, जेह्ड़े उत्थै तैनात हे, उ'नें आखेआ इक जेई ते इक लाइनमैन, इं'दी बी इंक्वायरी होआ दी ऐ और इस पूरे मामले दी जांच कीती जाएगी और परिवार दी बक्खी दा जेह्ड़ी मांग ऐ कि घरा दे इक बंदे गी रोजगार मिले और उ'नेंगी मुआवजा बी मिले, ते उस बक्खी बी कम्म होए दा। और एह् मामला जेह्ड़ा बिश्नाह दे विधायक जेह्ड़े न डाक्टर राजीव भगत, उं'दे संज्ञान च बी आंदा गेआ और उ'नें बी अश्योर कीता कि इस मामले दी बी जांच होग और इस परिवार गी जो न्याय होई सकदा ओह् मिलग। अगर परिवार दे इक बंदे गी नौकरी देनी ऐ जां कोई होर मुआवजा ऐ, ते ओह्दे पर बी कम्म कीता जाग। चंगा बड़ा बनेआ, ठीक। में आनियै बनाना, फिर में आनियै बनाना पैरा। ओह् मिगी राजमांह् खलाइयै गेआ। ओह् ठाकेआ में अगला कम्म छड्डी ओड़ेआ। ओह् ठाकेआ बीरा, तूं अगला कम्म छड्डी ओड़, बड़ा कुत्ता कम्म। ओह्दे बाद च एह् दो फोटो दिक्खो तुस, एह् फोटो न पीएचई एम्प्लाइज जेह्ड़ा यूनाइटेड फ्रंट बने दा, एह् रियासी डिस्ट्रिक्ट दा ऐ। इ'नें एमपी जुगल किशोर शर्मा ते कटरा वैष्णो देवी दे विधायक बलदेव राज होर, इं'दे कन्नै मुलाकात कीती ऐ, उं'दे अग्गें अपनियां मंगां रक्खियां न कि हर जगह दे उप्पर जित्थै जित्थै इं'दे फ्रंट बने दे न, एह् अपने अपने इलाके दे जिन्ने बी लोक जित्ते दे न, उ'नेंगी लगातार एह् मिला दे न, उं'दे कोल जाइयै अपनियां डिमांडां रक्खा दे न। एह्दे बिच जेह्ड़े बोधराज हे, बिशन दास होर, राकेश कुमार होर, पुरुषोत्तम कुमार होर, सुरजीत सिंह ते राजेंद्र कुमार होर, इ'नें जुगल किशोर शर्मा और बलदेव राज हुंदे कन्नै एह् मसला चुक्केआ ऐ कि जेह्ड़े पीएचई दे एम्प्लाइज न, उं'दे बारे च सरकार जेह्ड़ी पालिसी आस्तै कमेटी बनाई दी ऐ डेली वेजर आस्तै, ओह्दा कोई हल अजें धोड़ी निकलेआ निं ऐ। मते चिर होई गेआ कमेटियां बनी जा दियां न, लेकिन कुसै दा हल निं निकला दा। और ओह् चांह्दे न कि सरकार जेह्ड़ी ऐ, जां एमपी साहब ने जां लोकल एमएलए ने, थोह्ड़ा सरकार पर दबाव बनान ते जल्दी इस मामले पर संज्ञान लैता जा, ताकि जिन्ने बी मसले हैन डेली वेजरें दे, ओह् जल्दी कोला जल्दी हल होई जान। तो साथियो, एह् तुसें अज्ज दे वीडियो, फोटो, जेह्ड़े थुआढ़े मुद्दे ओह् दिक्खे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करना।